जय जोहार संगवारी हो। संगवारी हो, आज हमर गांव में बहुत बारिश होथे अउ हमर भौजी हा घर में खुसरे हे। अउ देख ना, मैं हा पानी में भीग भीग के पानी भरत हूँ। ये दे, तो यहू नल हा रोगहा हा बंद होवइया हे। अउ देख, कतना पानी गिरे हे, देखो जी बाहर में कतना पानी गिरे हे तेला। त संगवारी हो, ए हा नाली हरे, एमा ना पूरा हमर गांव के जम्मो पानी हा आथे। ये देखा, अउ ये रहे हमर घर। ये दे, हमर यहाँ दसमत फूल हे, जाम हे, आमा हे, खाए के मन लागे त आहू संगवारी हो हमर घर खाए बर। ए देखो हमर घर टूटे फूटे। ए संगवारी हो, ए हमर घर, ए दे हमर भाई के शादी के डेकोरेट करे हन, तेला हमन आज ले नइ निकाले हन। ए दे, अउ ए दे मोर सोनू मोनू दोनों झन खेलत हे। अउ आज पानी गिरत हे, तेकर वजह से मोर माँ अउ मोर भौजी ह का बनाथे? फरा। का बनात हवो? फरा। ओती, आहू संगवारी हो खाए बर। त संगवारी हो, फरा आप मन ला कोन कोन ला पसंद हे, कमेंट करके बताहू, अउ कैसे बनाथे, तहू कमेंट करके बताहू। त संगवारी हो, ए दे हमर घर के छोटे से गार्डन, एमा में कुछ कुछ लगा हाँ। अउ ए दे यहाँ ब्यारा हरे हमर घर से लगे हुए, एमा कुछ कुछ सब्जी लगाथन हमन हा। ओ दे अभी भी कुछ कुछ लगे हे। ए दे जी, अउ ये हमर टूटे फूटे घर, झुग्गी झोपड़ी कथे वइसने।